हाँ, तो 8 रुपया, 10 रुपया कट्टा, 15-16 रुपया कट्टा। हाँ। मैं कहेंव, हट। हाँ। ओकर ले मैं बनाहूँ मोर हाथ गाली नहीं बकेगा, वीडियो चलत हे। तुमन मत पीहू बाबू हो। हाँ। हव, हम पियत हन, पियत हन। हाँ। अब हमर तो उमर के हे, हो गे हे। हाँ। अब आदत बन गे हे, तो तुमन मत पियो। हाँ। हव। का होही पिए से? नुकसान हे। अब खुद बीड़ी बनाब नहीं। हाँ। एला बड़े बड़े पत्ता ल छांट के तोड़ डारथन। हाँ। अउ छोटे पत्ता मन फड़ी में लेगथन। हाँ। नहीं खा। तो जैसे ये अभी गीला है, ये हल्का हल्का, अभी नहीं सूखे, तो एमे नहीं बने अभी बीड़ी? बनी, सब बनी। तो जली नहीं ना? हाँ, हाँ। सूखे नहीं है तो कैसे जली? हाँ, नहीं जले, ये बनाए बर कहिके। अब ये पेड़ छोटे दिखत हे, हमन सुने रहे कि तेंदू के जो पेड़ होथे, बहुत बड़े बड़े होथे। हाँ, बड़े बड़े होथे, ओकर ये मिल जाही। हाँ, पेड़। तो ये कैसे छोटे छोटे हे मना? तो जैसे ये कीड़ा मन खात हे का एला? हाँ, ये कीड़ा खात हे। तो ये तो काम नहीं आए। हाँ, नहीं आए, अभी कठिन होही अभी। हाँ, मेन वजह ये वीडियो की यही हरे कि बहुत जन मन ह तेंदू पेड़ के बारे में जानथे, लेकिन तेंदू पेड़ से बीड़ी कैसे बनाए जाथे, ये सीखे वाले बात नहीं है भैया। आप मन अगर कोई युवक ये वीडियो ला देखत हो, कोई युवती ये वीडियो ला देखत हो, तो बिल्कुल ये चीज मत सोचू कि भैया दादा बीड़ी बनाए के सिखा दिस तो बीड़ी बनाना है घर में, कैसे का? ये गलत बात हुई ना। हाँ। हाँ, ये दादा के पत्ता तोड़ तोड़ के सुखात हे और अपन बर बीड़ी बनात जात हे। तो ये तेंदू पेड़ के तेंदू पत्ता हरे, आप मन देख सकते हो तस्वीर में। धूम्रपान स्वास्थ्य के लिए हानिकारक है। सीजी भास्कर किसी भी प्रकार के नशे या नशीली वस्तु के सेवन को प्रोत्साहित नहीं करता। इस वीडियो का उद्देश्य केवल जानकारी देना है, ना कि किसी भी नशे का प्रचार करना। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आप जम्मो संगवारी मन के स्वागत है सीजी भास्कर चैनल में और लगातार आप मन ला इंफॉर्मेटिव वीडियो देखे बर मिलत होही सीजी भास्कर के चैनल के माध्यम से। एकर अलावा देवारी तिहार के आप जम्मो संगवारी मन ला ढेर सारा शुभकामनाएं हे। आप मन भी धूमधाम से देवारी तिहार मनात होहू, लेकिन साथ ही साथ में सीजी भास्कर की टीम भी पूरे छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला में घूमत हे और देवारी तिहार ला कवरेज करत हे। और फिलहाल सीजी भास्कर की टीम मौजूद है छत्तीसगढ़ के बालोद जिला के सहगांव गांव में मौजूद है, जहां पर आप मन ला सबसे ज्यादा अगर कोई जंगल में अगर जाहू ना सहगांव के, तो सबसे ज्यादा अगर कोई पेड़ हा आप मन ला दिखी तो वो दिखी तेंदू पेड़, तेंदू पत्ता आप मन ला नजर आही। और तेंदू पत्ता के जो खास बात है वो आप मन ला बता देथों। आप मन लगातार देखत होहू कि कैसे जो है लोग मन हा बीड़ी पीथे और जो बीड़ी पिए के पीछे जो पूरा वाकया है वो आप मन ला जानना चाहिए। कैसे बीड़ी पत्ता बनथे, कैसे बीड़ी बनाए जाथे और जो आदमी मन पीथे वो जो बीड़ी पत्ता है वो कर खासियत आप मन ला जानना चाहिए। लेकिन सबसे पहली आप मन ला इंफॉर्मेशन दे देता हूँ कि भैया, कोई प्रकार के भी तंबाकू या कैसे भी जो स्मोकिंग है वो करना सेहत के लिए हानिकारक है। तो सीजी भास्कर ये चीज के जो है प्रचार नहीं करे, लेकिन एक इंफॉर्मेशन है कि बीड़ी कैसे बनथे, ये चीज आज आप मन ला देखे बर मिली। तो सीजी भास्कर की टीम मौजूद है सहगांव के जंगल में। आप मन तस्वीर में देख सकते हो कि जंगल के बीचों बीच हमन मौजूद हन और ये जंगल के खास बात है कि सबसे ज्यादा आप मन ला देखे बर मिली तेंदू पेड़, तेंदू पत्ता, जेकर ले बीड़ी बनथे और पूरे छत्तीसगढ़ राज्य में सप्लाई होथे। और हमर साथ में आज सबसे खास शख्स है घनशु राम जी हा, जे हा खुद अपन बीड़ी ला बनाथे भैया और खुद अपन बीड़ी ला पीथे भी। लेकिन एकर पीछे की वजह है कि काबर ही अपन हाथ से बीड़ी बनाथे, काबर कि दुकान में आप मन जाहू ना तो भैया गांव वाले के हिसाब से ना 10 रुपए भी बहुत ज्यादा महंगा होथे। तो भैया मैं काबर बार बार 10 रुपए के खर्चा करूं भाई, मैं खुद ही अपन बीड़ी ला बना के पी लेथों। तो एकर कहानी भी जानना जरूरी है। आप मन एला इंफॉर्मेशन के तरफ से देखू, लेकिन कोई नशा ला जो है वो सीजी भास्कर प्रमोट नहीं करे। आप मन तस्वीर में देख सकते हो हमारे साथ में घनशु राम चुरेंद्र जी है, है ना? और साथ ही साथ जय जोहार बोल देगा। जय जोहार। कैसे हस हा? बढ़िया। एक नंबर। एक नंबर। शानदार। शानदार। जबरदस्त। जबरदस्त। जिंदाबाद। जिंदाबाद। का बात है। बाकी देवारी तिहार ला कैसे मनाए हस तेला पहली बता दे। हाँ। देवारी तिहार ला। हाँ। हम मनात हन जैसे मनात आत हन पुराना सियान मन हा। हाँ। वैसे टाइप के मनात हन हम। बाकी ए साल के भी मजेदार है दिवाली हा? हाँ। है? हाँ। पूरा कल गौरा गौरी निकले है रात में सहगांव में। हाँ, हाँ, हाँ। बाकी आप मन के जो गांव वाले मन बताथे कि भैया अगर बीड़ी के बारे में जानना है, तेंदू पत्ता या तेंदू पेड़ के बारे में जानना है तो घनसू दादा से मुलाकात कर लो। हाँ। सही बात है? हाँ। है ना? हाँ। तो आज आप मन बताहू कि हमन जे जंगल में खड़े हन, यहाँ तेंदू पत्ता, तेंदू पेड़ कौन से हरे, साथ ही साथ बीड़ी कैसे बनाए जाथे, ये प्रोसेस ला जरूर बताहू। ये दे तेंदू पेड़ है, ये दे। हाँ। एला अभी के है नहीं। मैं अपन कैमरा साथी जाऊँ, पास जाके तेंदू एक बार पेड़ ला दिखाही। एला एला कटिंग करही, कटिंग करही अउ बढ़िया फल होथे। हाँ। तब वही ला सब पत्ता फड़ी में नी टोर टोर के लेगथन। हाँ। अउ बीड़ी पिए बर अपन पुरते अपन घर में रखथन। हाँ। हाँ। लेकिन बीड़ी पिए तो सेहत के लिए हानिकारक हे का? हानिकारक हे। हाँ। सियान मन घला ऐसे हो जा गा, लाइट आथे, हाँ, ऐसे हो जा, बढ़िया। सियान मन घला पास आ जाओ। कथे। तो टूरी मन के खिसियाथे। हाँ, घर वाले मन खिसियाथे। काबर बीड़ी खरीद खरीद के पियत हो करके। ऐसे कहिके। मन नहीं माने गा। हाँ। तेकर सेती ये नहीं बनात रहे, मैं लेके पियत रहे। हाँ। वहाँ तो 8 रुपया, 10 रुपया कट्टा, 15-16 रुपया कट्टा। हाँ। मैं कहा, हाँ। हाँ। ओकर ले मैं बनाहूँ मोर हाथ गाली नहीं बके गा, वीडियो चलत हे। हाँ। तो अभी झोला में का रखे हस? झोला में बस वो देख, नहीं छूटे गा। हाँ। ये देख, देख ना, ये देख, बीड़ी पत्ता, ये अच्छा, देख, मैं अपन कैमरा साथी जाहूँ, ये बीड़ी पत्ता ला साथ में दिखाहूँ। हाँ। पास आके, पास आके दिखाहूँ। ये तेंदू के पत्ता हरे हा। हाँ। तो खुद तोड़ के सुखा के रखे हो? हाँ, खुद घर में सुखा के बोरे में भर दे। कतना दिन लगथे एला सुखाए में? हाँ, ये 15 दिन में सूख जाथे। 15 दिन सूख जाथे? हाँ। और बाकी एकर अंदर से मसाला वसाला भी भरथे का? हाँ, नहीं हो, ये मस्त एला सुखो के बोरा में भर देथन। हाँ। अउ अपन सुरक्षित रखे रहथन। हाँ। बीड़ी बना के पुरती हेरथन, अउ अब भिजो देथन। हाँ। ऐसे हाँ। पानी में भिजो के ऐसे पटनी वटनी में दाब देथन, ताकि हाँ। खोंजराए ते सीधा हो जाथे। हाँ। ओकर बाद में ये दे कैंची हे, सब ये ले आए ते ना, एक काम करना, एक करा रख के पूरा सामान ला दिखा, हाँ। तब समझ आही कि कैसे जो बीड़ी बनथे गांव के ओरिजिनल। बाकी तो आजकल तो पूरा वो केमिकल वाले भी बनत होही का बीड़ी ह? हाँ, हाँ। कैसे? नहीं बने। इंडस्ट्री में का? हाँ। इंडस्ट्री वगैरह में तो बनत होही। वो मन कहाँ, वो मन बेच रहा, वो मन का। हाँ। सब ये तो पूरा सामान हे। हाँ, मोर पूरा सामान हे। हाँ, ये दिखाथे ना कैमरा में? हाँ, ये दे। हाँ, एला दिखाओ। ये दे। हाँ। चल, तो ते एक ठिन ना बीड़ी ला बढ़िया बना के दिखा। हाँ। लेकिन साथ साथ में यहू बताहू कि बीड़ी पीना सेहत के लिए हानिकारक हे। हाँ, हानिकारक हे। नवयुवक मन जो हे, वो आजकल बहुत सिगरेट पियत हे, बीड़ी पियत हे, तो ओमन ला सुधारना भी हे ना। हाँ। हाँ, का खोजत हस? कैंची? ऐसे। तो पास आके दिखाइएगा कैमरा भैया कि कैसे जो है बीड़ी बने जाथे। और आप मन ला मैं लगातार शुरुआत से भी कहत हूँ कि वीडियो ला आप मन जो है ना एक इन्फॉर्मेशन के तरफ से समझू, ये मत समझू कि सीजी भास्कर कोनो प्रकार के नशा ला प्रमोट करत हे। हाँ। नशा ला हमन प्रमोट नहीं करन, लेकिन जो चलत आत हे कि तेंदू पत्ता से बीड़ी बनथे, वो चीज आप मन ला देखना चाहिए कि कैसे जो है गांव के एक व्यक्ति ह बीड़ी पत्ता ला पीथे, बना के, बीड़ी बना के पीथे। और पैर में कैसे लगे गा, गोड़ में? वही तो के नहाकत हूँ, रोज लकड़ी अभी लगिस हे गा? क्या? हाँ। वही। ओला मत दिखा, एला दिखा। बाकी तेंदू पत्ता जो है, ये कौन बताइस हे कि तेंदू पत्ता से बीड़ी बनथे? वो शुरू से सियान मन बनात रहिन हे, अउ। हाँ। आपके भी सियान मन? हाँ, नहीं, हमर सियान मन चोंगी पिए। चोंगी का होथे? मउहा के हे, परसा पान के से चोंगी बनाए से। अच्छा। हाँ। हाँ। अउ इसने यही माखुर ला बना के पीहे करें। हाँ। तब वो है तो पीहे। तो बिना कैंची के तो काम नहीं बने गा बीड़ी के? नहीं बने। हाँ। ठीक है, बाकी जो है आप मन ला बतात हूँ कि ये हा घनशु दादा है, सागांव गांव के इकलौता आदमी जे हा पूरे गांव में बीड़ी बनाथे और लगातार जो है, सबसे बड़े परेशानी ये रहिस हे एकर मन के कि भैया मार्केट में जाके मैं 10-15 रुपए में खरीदत रहिथों, तो अतना महंगा काबर खरीदों जब हमर गांव, हमर जंगल में ही बीड़ी हरे। तो आप मन देख सकते हो कि कैसे खुद ही खुद बनाथे। एक बार दिखाओ भैया कि कैसे जो है बीड़ी खुद के खुद बनाथे और बढ़िया मतलब सेवन भी खुद ही करथे। लेकिन आप मन ला लगातार मैं कहत हूँ कि जो बीड़ी के सेवन है वो सेहत के लिए हानिकारक है। भारी लंबा लंबा बीड़ी बनात हस गा ते। अब पत्ता के वजह से बनात हूँ। अच्छा। अब हाँ। खुद बीड़ी बनाब नहीं। हाँ। एकदम बड़े बड़े पत्ता छांट के तोड़ डालत हूँ। हाँ। और छोटे पत्ता मन फड़ी में लेगथन। हाँ। ये अब घर पिए बर ये का हरे ये? माखुर है। माखुर, एला कहाँ से मंगात हस? बालोद से। बालोद से? दुकान बालोद से कौन लाके देथे एला? एला वहाँ कोनो मन जाथे ते मन तो मंगवा नशा का में होथे? पत्ता में होथे कि ये माखुर में होथे? माखुर में होथे। ये माखुर में होथे? ऐसे का? तो ऐसे पैकिंग करना है पूरा? अरे वाह, ये 2 मिनट काम है जी। हैं? हाँ। 2 ही मिनट में ते रेडी कर दे। और एला कहाँ से लाया हस एला? ये टोकनी ला? एला वो घरे में रहिस हे। हाँ। तेला का टोकनी होना। ऐसे। चल, माखुर करे बर कहिके। अच्छा, तेंदू पत्ता के अउ का का उपयोग है एकर अलावा? बीड़ी बनाए के अलावा? बीड़ी बनाए के अलावा अउ तो कहीं तो नहीं हे गा। हाँ। नहीं। और छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा वो कहाँ बनथे? बीड़ी कहाँ बनथे? यहाँ धमतरी। धमतरी में? हाँ। और फैक्ट्री वैक्ट्री होही? फैक्ट्री हे। हाँ। और का करथे उसने? हाँ। लेबर काम करथे ना, बनाथे। हाँ। हाँ। एक तो करही भदेर कर बनाथे बहुत मन सब। हाँ। गोला बीड़ी, तुलसी बीड़ी, दादा बीड़ी। हाँ। हाँ। सब वो लिखे रथे कट्टा मन में, सब वही के बनथे। तो जो ऐसे मतलब बंगाली बीड़ी भी आथे दुकान में, बहुत जन मैं सुने हों कि जाके बोलथे, "भैया, हाँ, बंगाली बीड़ी देबे।" हाँ। तो वो सब भी यहीं बनथे छत्तीसगढ़ में? नाम बंगाली दे दे। वो दूसरा जगह बनत होही, कुछ महूँ नहीं सुने हों ओला। हाँ। बाकी आप जो बनाते हो वो अपन पुरतन बनाते हो? बस, मैं नहीं बेचे हूँ। कभी नहीं बेचे हो? शुरुआत से? बस। और कितना साल हो गए बीड़ी बनात? ये है 4-5 साल हो गए। ऐसे का? हाँ। तो पहले मतलब मेन वजह का है कि खुद ही बीड़ी बनाए के आज स्थिति आ गई? ये ला पहले बड़ बीड़ी पियत रहे हूँ। आप? हाँ, हाँ। पीते थे, अभी भी पीथों, हाँ। पर लेवाई में खिसिया गए मैं। हाँ। करता तो भी धरा। हाँ। तो हमारे घर टूरा मोर छोटे भाई है नहीं, हाँ। वो बड़ बना के शुरू करी। हाँ। तो कल सीख सीख के नहीं, महूँ सीख। ये सब 15 दिन, 20 दिन सुखाए के बाद ऐसे होए। हाँ। हाँ। ये देखो भैया, तेंदू पत्ता जेमे बीड़ी बनथे। सूख जाथे। एक हफ्ता में? हाँ, वो सुखोई परत। नहीं खा। तो जैसे ये अभी गीला है, ये हल्का हल्का, अभी नहीं सूखे, तो एमे नहीं बने अभी बीड़ी? बनी, सब बनी। तो जली नहीं ना? हाँ, हाँ। सूखे नहीं है तो कैसे जली? हाँ, नहीं जले, ये बना कह के अब सांझ के जा रहे थे, तेला बनाते हैं। हाँ। बढ़िया है। हाँ। ये भैया घनसू बाबा बनाए हे ये बीड़ी ला, आप मन देख सकथो। और मेन वजह ये वीडियो की यही हरे कि बहुत जन मन ह तेंदू पेड़ के बारे में जानथे, लेकिन तेंदू पेड़ से बीड़ी कैसे बनाए जाथे, ये हाँ। सीखे वाले बात नहीं है भैया। आप मन अगर कोई युवक ये वीडियो ला देखत हो, कोई युवती ये वीडियो ला देखत हो, तो बिल्कुल ये चीज मत सोचू कि भैया दादा बीड़ी बनाए के सिखा दिस तो बीड़ी बनाना है घर में, कैसे का? ये गलत बात हुई ना। हाँ। हाँ, तो बीड़ी नहीं बनाना है, हाँ, लेकिन ये हम पियथन, पियथन। हाँ, बाकी मन ला नहीं पीना है। मन नहीं पीना है का? हाँ, सेहत का खराब होथे, लंग्स खराब होथे। हाँ, ये सुखाल पड़थे, का नरम है ना। हाँ। पत्ता में भीजे है। हाँ। हाँ, चले। ठीक है, चला, बाकी ये पेड़ के बारे में बताहू और महत्व का हरे। जैसे ये पेड़ है सामने जो दिखत है, अब ये पेड़ छोटे दिखत है, हमन सुने रहे कि तेंदू के जो पेड़ होथे बहुत बड़े बड़े होथे। हाँ, बड़े बड़े होथे, ओकर मिल जाही। हाँ, पेड़। तो ये कैसे छोटे छोटे है मना? ये ऐसने, अब यही पत्ता के तोड़थन। छोटे वाले के ला? हाँ, छोटे वाले के ला। हाँ। बड़े के नहीं तोड़न, बड़े के तोड़बो ना तो चढ़े लगथे ना। तो जैसे ये कीड़ा मन खा दे का एला? हाँ, ये कीड़ा खात है अभी। तो ये तो काम नहीं आए। हाँ, नहीं आए, अभी कठिन होही अभी। हाँ। तो कैसे टाइप के पत्ता आथे काम में, एला दिखा ना एकरा। हाँ? कैसे टाइप के पत्ता आथे काम में? ये जुड़ गए है। हाँ। एकर से नमी रथे, एको ठन नहीं है। देख, बाकी पेड़ भी है। सब जुड़ गए है गा, ये है। हाँ। एकर से नमी रथे, तोड़थन नहीं। हाँ। एकर तोड़े के समय होथे। हाँ। तब वो टाइम में, फरी टाइम में तोड़थन नहीं। अच्छा, एक बात बता कि साल भर में, जैसे जनवरी से दिसंबर तक के सबसे ज्यादा कब पत्ता तोड़े जाथे? ये गर्मी के टाइम पे। हाँ, ये तो ये है, होई तहन का, मुँह भुला जाथे गा अब नहीं के। हाँ। सियान तो हो गए। जाना थे मन। हाँ। मतलब वही है, अप्रैल, मार्च ऐसे ना? हाँ। मतलब गर्मी के टाइम पे ज्यादा तोड़े जाथे ना? हाँ। तब सुखाए में आसानी भी होत होही। हाँ। ठीक है, एमन चल। कटही। अब रुख चढ़िया मन अच्छा रुख होगे नी, पत्ता बने ढंग के देखी नी। यहू तो हरे का महुआ के पेड़? ये मन नो है, नहीं है? एको ठन नहीं है करा। अच्छा। हाँ। ये मन छोटे छोटे जाग गए हो, हाँ। बीज से। ठीक है। वही तो। बाकी वही तो तुहर भरी कर होही, होही ते सही में। शुरुआत तरफ में। हाँ। ठीक है। बाकी सुन ना, एती ना, जो दर्शक मन ये वीडियो ला देखे है अभी तक के, मतलब एतीन देखना का कैमरा एतीन है, हाँ, कैसे एती ओती घूमता था। हाँ, हाँ। एला देख के बोलबे, हाँ, कि सियान मन पियत हे तो पियत हे, हाँ। वो अलग बात है। तुमन मत पीहू, एला एक बार नेवता कर दे बोल के। तुमन मत पीहू बाबू हो। हाँ। हाँ, हम पियत हन, पियत हन। हाँ। अब हमर तो उमर के हो गए हे, हाँ। अब आदत बन गए हे, तो तुमन मत पियो। हाँ। हाँ। का होही पिए से? नुकसान हे, बड़ खांसी आथे। हाँ, खांसी भी आथे समय देख के। हाँ। हाँ। शरीर भी खराब होही। शरीर के तबियत खराब हो जाथे। हाँ। हाँ। मत पियो गा। हाँ। अटैक वटैक भी ऐसा बीड़ी सिगरेट पिए से आथे कइसे? हाँ। Heart attack? हाँ। हाँ। हार्ट अटैक ला जानथस कि नहीं जानस? हुरहा धुरहा ऐसे पट ले गिर जाथे। हुरहा धुरहा नहीं गिरे गा। हाँ। ए दिल में तकलीफ होथे ना, हाँ। तो सांस वांस रुक जाथे। हाँ। हाँ, तेकर सेती तो वो सब बीड़ी सिगरेट पिए के वजह से। हाँ। हाँ, चल बढ़िया है। फांसी खाथे। माखुर के है कि नहीं जाथे का रफ? रफ। हाँ। हाँ, धुआं। धुआं। गला छाती में। नहीं तो खांसी भी आ जाथे। हाँ। तो ये जैसे ये यहू पत्ता ला अगर काट के सुखा के बनाहूँ, नहीं बने। नहीं बने? नहीं बने। काबर नहीं बने? ये जुर गे हे। जुर गे हे मतलब? हाँ। कैसे जुर गे हे? वो कड़क हो गया। कड़ा हो गए हे, कड़ा हो गए, वो बिल्कुल नमी रहथे। मतलब नवा जो पत्ता है, हाँ। ओला सुखा के दिखा तोर, हाँ। पत्ता ला। ये है। पास आके दिखाओ भैया। दादा ह पूरा अपन बीड़ी बनाए के इंतजाम ला जो है, वो साथ ही साथ लेके चलथे झोला में। और देख सकते हो आप मन ह। घर में बोरा में भरा है। घर में बोरा में भरा है। इलेक्ट्रिक। हाँ। अच्छा, कतना पैसा बचा ले हस ते ह, ये बता ना। हाँ? बीड़ी जो खुद से बनात हस, एमे कतना पैसा बचा ले हस? बहुत बचथे गा। हाँ। हाँ, फिर भी महीना के 400-500 रुपये बच जाथे। बच जाथे। हाँ। हाँ। और अगर ते बीड़ी बेचे बर शुरू कर देबे तो हाँ, बहुत कमा लेते हैं। हाँ, नहीं बेचों। गलत बात है। गलत बात, वो धंधा नहीं करूँ मैं। हाँ। हाँ। भले मोर शरीर जाए जाए, दूसर के मत जाए। हाँ, ठीक है। ये पत्ता है, हाँ। ये देख सकते हो। ये फ्रेश पत्ता। ये है फ्रेश। ये दादा के पत्ता तोड़ तोड़ के सुखात हे और अपन बर बीड़ी बनात जात हे। तो ये तेंदू पेड़ के तेंदू पत्ता हरे। आप मन देख सकते हो तस्वीर में। तो ये तो अभी मतलब एक महीना के फुर्सत है। फुर्सत एक महीना ज्यादा पूरी। हाँ। एक पत्ता में कितना बीड़ी बनी? तीन ठन, चार ठन? तीन, छह ठन, चार ठन बनथे। चार ठन या तीन ठन ऐसे होही ना? चार ठन। एक, दो, तीन, चार। चार ठन बनी। हाँ। अब छोटे तब वो ये दुकान में लेगथन, ये हम का फड़ी में लेगथन नहीं, तेकर से छोटे छोटे पत्ता रथे। अब ये बड़े कई हाँ, ते बड़े बड़े बनात हस भैया बीड़ी ह। लेकिन ये घर बरे कहि के नहीं है, अलग हटिया के मैं अलग रखथों। ठीक है। हाँ। बाकी आप मन ला बता देथों कि तेंदू पत्ता जो आप मन ला शुरुआत से देखे बर मिलत हे, एकर से छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा बीड़ी बनाए जाथे। और आप मन ला शुरुआत से ये बात भी हमन कहात हन कि कोई भी प्रकार के नशा जो है वो सेहत के लिए हानिकारक है, खास करके जेमे तंबाकू मिला रथे। हाँ। जैसे कि अगर आप मन बीड़ी के बर तेंदू पत्ता ला घुमाहू तो ओमे जो है, आप मन ला तंबाकू डाले बर पड़ही, है ना? ओकर बाद ही बीड़ी बनही और ओकर जो बर्बादी है शरीर के, वो बहुत ज्यादा है। तो आप मन ला सबसे ज्यादा निवेदन है दादा के तरफ से भी, मोर तरफ से भी और चैनल के तरफ से भी, नशा ला जतना दूर अपन घर से, अपन आप से हो सकथे ना, वतना दूर रखो। ये एक चीज रहिस हे कि बीड़ी कैसे बनाए जाथे, वो दिखाए के कोशिश हमर रहिस हे, लेकिन बीड़ी पीना उतना ही सेहत के लिए हानिकारक है, जितना ज्यादा जो शराब पी के सेहत खराब होथे। तो आप मन भी ये नशा से दूर रहू। बाकी ये वीडियो कैसे लगिस, ये वीडियो के जानकारी और हमर घनशु दादा सहगांव के ये कैसे लगिस हे, बालोद जिला के सहगांव गांव के रहवासी है और भैया परेशान हो गए रहिस हे कि लगातार मैं पैसा जाके देथों दुकान ठेला में, पान ठेला में, और इतना महंगा जो बीड़ी है ओला खरीदथों, तो ओकर ले बढ़िया है भाई हमर जंगल है, खुद ही बना लेथन। खुद ही बना ले, खुद ही तोड़ लेथन। खुद ही तोड़ लेथन। तो ये एकर बात रहिस हे, लेकिन ये एकर ही बात है, आप मन एला अप्लाई मत करू। बाकी पूरा वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। ऐसे लगातार अपडेट आप मन ला सीजी भास्कर के चैनल में देखे बर मिलत रही। और आप मन के का राय है और का यूनिक कंटेंट देखना है तो वो भी आप मन कमेंट कर सकते हो। लगातार अपडेट आप मन ला सीजी भास्कर के चैनल में देखे बर मिलत रही। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ गा। जय हो। जय हो, जय जोहार। जय जोहार। जय जोहार।